वाह रे रोगहा, नहीं तो अमारी भाजी खाबे ते, हाँ। भड़वा जुटहा नहीं तो, तोरे तो कमी रिहिस रे। ये रोगहा मन हा कुकुर असन घात लगा के बैठे रहिथे हमर घर के भात बासी में। चलाव रे रोगहा कुकुर नकटा बेर्रा हो, तुंहर मुंह में गरम गरम पसिया ला डालत हों। ये भड़वा मन के सेती मोर पकलू बेटा तहू बिगड़त हे। एहा जतना सेमी साग नहीं खाओं, सेमी साग नहीं खाओं कहिके रटन लगा हे ना। ये सब के कारण ये रोगहा बेर्रा नकटा एकर संगवारी मन हा हरे। अरे बहू, एक नंबर बनाय हस वो सेमी साग ला ते हा, मस्त मिठावत हे दई, गुतुर गुतुर लगत हे। सही में सासू माँ, अच्छा लगत हे सेमी साग हा? हाँ वो मस्त लगत हे बेटी। कहिहां बेटी, मैं लबारी मारहूँ वो। कहिहां सासू माँ, मैं तोला लबारी मारत हे कहिके किहूँ वो। ए मोर डार्लिंग, दे तो भात वो, एकदम भूख लगत हे बेबी, जल्दी मोला भात दे। यहा काय वो सेमी साग? अरे जकाड़ो, तोला सेमी साग के अलावा अउ कुछु नहीं दिखे का वो बनाए बर? दिन में सेमी साग, रात में सेमी साग, कल सेमी साग, आज सेमी साग, परसों सेमी साग, ये साला सेमी सेमी साग बनावत हस ते हा। अरे रोगहा नहीं तो सेमी साग नहीं खाबे त का मसूर साग खाबे? अरे दाई, ना तो मैं मसूर साग खाऊंगा, ना सेमी साग खाऊंगा वो। मेरे को खवाना है तो मछरी साग खवा दे दाई। बहुत दिन हो गया है महतारी मछरी साग खाए, मेहरबानी करके हमको मछरी साग खवाएं। अउ ये जकाड़ो हा सेमी साग के अलावा कुछु साग बनाए तको नहीं। अरे रोगहा नहीं तो ते बहू के बारे में अउ एक शब्द किबे ना तो तोला अच्छा नहीं होही। गलती से भी ते बहू ला अउ कुछु केहेस ना रे तो तोला बनेच के सोंटहूँ रे पकलू। तोला खाना है तो चुपचाप ते हा सेमी साग ला खा, नहीं ते मत खा ते भात ही। बहू हा सेमी साग ला बनाही, ते हा सेमी साग ला नहीं खा सकत त जा चटनी में रगड़ के खा ले भात ला। अरे नहीं दाई, अइसन अत्याचार मत करो मोर ऊपर वो। मोला सेमी साग के देखे एकदम पिट्टासी लग गे हे दाई, मोर ऊपर कुछु रहम तो कर। मैं अब सेमी साग ला एक कन तको नहीं खा सकों दाई। लगातार 3 महीना हो गे हे सेमी साग बनत हमर घर। त तोला अतेक का बानी लग गे हे सेमी साग में वो? ते में मार वहा ते दूसरा साग ला मुड़ के तको नहीं देखस। अउ ये सेमी ला छानी में कोन टांग दे हे वो? वो सेमी ला मैं ह टंगवा हों छानी में, सेमी के खोइला करे बर। जब सेमी ह मिलना बंद हो जाही ना, त हमन ह सेमी के खोइला ला खाबो। अरे ददा रे दाई, तोर अतना सेमी साग में मन नहीं भरे हे, जेमे ते ह सेमी के खोइला करत हस वो। भगवान कसम दाई, तुमन एकदम मोला परेशान कर डरे हव सेमी साग के नाम से। मैं ह जेने साग ला मत बनाव किथों, तेने साग ला तुमन ह बनाथो वो। अउ ये जकाड़ो ह तको मोला एकदम सेमी साग खवाए बर तुले हे, जानो मानो एला कमीशन मिलथे तइसे। अरे रोगहा नहीं तो तोर सही में मार खंगे हे का रे पकलू? ते हा बिचारी मोर बहू ला खौरा कुकुर असन चिल्लावत हस। तोर अतेक हिम्मत रे पकलू? बहू कहाँ हे मोर बठेना ला ला तो वो। आज एकर तबला बजावन दे। अरे पकलू, दे तो बे एक कटोरी अमारी भाजी तुंहर घर बने हे तेन ला। कहाँ के अमारी भाजी बे, हमर घर सेमी साग बने हे। लेगबे त बता, मैं ह तोर बर सबो ला जोर देथों। कहाँ जोरत रहूं बे, जा सारे ला कढ़ाई सुद्धा लेग जा तोर घर में। अबे साले, कहाँ के सेमी साग रे, ते तो अमारी भाजी बने हे कहत रहेस ना। अबे साले, सोचत तो रहेंव रे, लेकिन घर में आके देखथों त इहें सेमी साग बने हे। अउ उही सेमी साग के सेती बवाल होथे इहें। यहाँ तक के मार खाए के नौबत तको आ गे हे मोर। लेग जा भाई ये सेमी साग ला तुंहर घर में, तोर बहुत उपकार होही। जा सारे ला कढ़ाई सुद्धा लेग जा, उ कढ़ाई ला तको तहीं रख लेबे। अबे साले, मैं सेमी उमी साग ला नहीं लेगों मोर घर में। मैं ह खुद परेशान हो गे हूँ सेमी साग के नाम से। का यार पकलू, तहूँ एकदम मोर दिल तोड़ देस। मैं एकदम सोचत रहेंव कि आज मैं अमारी भाजी में भात खाहूँ कहिके। तैं हा एकदम सपना ला मोर चूर चूर कर देस। वाह रे रोगहा नहीं तो अमारी भाजी खाबे ते हा। भड़वा जुटहा नहीं तो, तोरे तो कमी रिहिस रे। ये रोगहा मन हा कुकुर असन घात लगा के बैठे रहिथे हमर घर के भात बासी में। चलाव रे रोगहा कुकुर नकटा बेर्रा हो, तुंहर मुंह में गरम गरम पसिया ला डालत हों। ये भड़वा मन के सेती मोर पकलू बेटा तहू बिगड़त हे। एहा जतना सेमी साग नहीं खाओं, सेमी साग नहीं खाओं कहिके रटन लगा हे ना। ये सब के कारण ये रोगहा बेर्रा नकटा एकर संगवारी मन हा हरे। भड़वा मन हा खुद तो सेमी साग नहीं खाए, मोर लइका ला तको भिड़ोरथे। ये रोगहा पकलू हा पहिली बिकट सेमी साग खावत रिहिस हे। अब एहा ये भोभला मन के संगत में आ गे हे, तेखर सेती एहा सेमी साग ला नहीं खाओं किथे। इहीच रोगहा मन हे ते मन हा भड़काथे मोर बेटा ला सेमी साग मत खाए कर कहिके। इखरेच मन के सेती मोर बेटा हा तको सेमी साग ला खाए बर नखरा मारथे। अरे नहीं काकी, कहिहां हमन हा पकलू ला किबो वो सेमी साग मत खा कहिके। ये हा दूध पियत लइका थोड़े हे काकी, जेमे हमर बात ला मान जाही। अउ वइसे भी ददा, हम हा कोनो ला कहीं नहीं कहन कि ते एला मत खा, ते ओला मत खा, अइसे कहिके। ये सारे पकलू हा अपन मन से छोड़त हे सेमी साग ला खाए बर। एकदम रोज रोज खा खा के बिट्टासी लग गे हे तेखरे सेती। हव काकी, हमन हा नहीं केहन पकलू ला ते हा सेमी साग ला मत खा कहिके। ए टूरा हा खुद किथे कि एला सेमी साग ला खा खा के बिट्टासी लग गे हे कहिके। बता ना बे पकलू, चुपचाप खड़े हस रे साले, हमन ला मार खवाबे का ते हा रे? हव दाई, मैं हा कखरो केहे में सेमी साग ला खाए बर नहीं छोड़त हूँ वो। मोला भोभला अउ कढ़ी हा कुछु नहीं केहे एकर बारे में। अरे रोगहा नहीं तो झूठ बोलथस मोर मेरन ते हा। ये रोगहा कुकुर मन के संगति में आके तहूँ बिगड़ गे हस रे पकलू। अब एमन ला बचाए बर ते हा मोर मेरन झूठ बोलत हस रे। रोगहा नहीं तो मारहूँ ना खचीट के त तोर आँखी बंग ले बर जही। निपोर के हो, आज तो मैं हा तुमन ला सेमी साग खवाच के रहूँ रे। अउ जेन हा नहीं खान किही सेमी साग तेला मरत ले सोंटहूँ मैं हा। अरे ददा रे सारे पकलू, मैं हा तोर चक्कर में आए हूँ, अमारी भाजी बने हे केहेस त। ते हा कइसनो करके काकी ला मना रे साले, हम हा सेमी साग नहीं खावन बता देत हों। रहा बे, बोल के देखत हों मान जही त। दाई वो, एमन हा सेमी साग नहीं खान किथे वो, एमन ला छोड़ दे ते हा। बिचारा हा अमारी भाजी बने हे कहिके आ गे रिहिस दाई गलती से। एमन ला जावन दे वो, एमन हा नहीं खावन किथे सेमी साग ला। ले बता, कोन नहीं खान किथे सेमी साग ला? देख काकी, हमन हा तो खाबो सेमी साग वो। सेमी हा तो मोर फेवरेट साग हे काकी। जेन दिन हमर घर में सेमी साग बनथे ना, ओ दिन मैं हा टोंटा के आत ले भात खाथों वो। दे काकी मोला सेमी साग वो, मोला एकदम भूख लगत हे। अबे साले हो, तुमन तो अभी कहत रहे हो रे, नहीं खावन सेमी साग ला कहिके। चल बे, हमन हा कतना बेर केहन साले, नहीं तो तहूँ झूठ बोलथस रे। वाह रे साले हो, मार के डर से तुमन हा पार्टी बदल लेव रे। दे दाई जल्दी सेमी साग वो। चलो रे रोगहा हो, पूरा ला खतम करो अब, नहीं ते मार पड़ही। हव काकी, खावत हन वो, खावत हन। ये सारा बेटा पकलू सब तोर सेती होवत हे। चुपचाप खा रे साले, मार नहीं खाना हे त। खाए ला तो लगहीच रे साले पकलू मजबूरी में। ये साले भकमुड़वा के सेती हमन ला सेमी साग खाए लगे आज। कतना उम्मीद से गे रहेंव एखर घर में कि अमारी भाजी खाए ल मिलही कहिके, लेकिन ये सारे पकलू के चक्कर में हमन ला सेमी साग खाए लगे। बठेना में मार खावत खावत बचे हन हमन हा। पूरा मुंह के स्वाद के तैसी के ऐसी अउ वैसी के तैसी हो गे हे। धोखा कहूँ देना रिहिस त घर में तैं लेगे काबर, घर में लेगे हस त सेमी खवाए काबर, सेमी खवाना रिहिस त। हमन ला अमारी भाजी के लालच दे हस काबर रे पकलू, अमारी भाजी के लालच दे हस काबर? काय मिलिस रे साले, हमन ला सेमी साग खवा हस त? अमारी भाजी के लालच दे के तेहा हमन ला घर में बुला लेस, अउ घर में बुला के तेहा हमन ला सेमी खवा देस। पाप लगही रे साले पकलू, तोला पाप लगही। तोर नवा चड्डी में बिना पहिने भोंगरा हो जातिस रे साले पकलू। अब हो गे ना रे भाई, तुमन ह कतेक ला सुनाहू यार। तुंहर संग में महू तो खाहूं यार सेमी साग ला, तुमन तो देखे हो ना रे भाई। अउ कहूं हमन ह नइ खातेन त दाई ह हमन ला मरत ले मारतिस बठेना में। तेखर सेती मजबूरी में खाए लगे रे भाई, मोला माफ कर दो यार। अउ भाई, मैं ह सुबह कन देखे रहूं यार, घर में अमारी भाजी रहिस हे, त मोला लगिस कि अमारी भाजी ला बनाही कहिके। तेखर सेती मैं ह खुशी खुशी तुमन ला बता दे रहूं यार के तहू मन ला बिकट दिन हो गे हे सेमी साग ला खावत, त तहू मन ह अमारी भाजी ला खा लूहू कहिके। लेकिन भाई, कब अमारी भाजी ह सेमी साग में बदल गे, मोला पता नइ चलिस यार। मैं ह खुद देख के अकबका गे रहेंव रे पगला हो, तुमन ला का बतावं मैं ह। भाई हो, अभी सेमी साग के जादू अलकरहा चलत हे यार। सेमी साग ह कब का कर दिही, तेखर कोई भरोसा नइ हे रे भाई। हव यार, सेमी साग ह का जादू चला दे हे, तेन समझ नइ आवत हे। सब के सब ह सेमी साग में मोहा गे हे। कोन जने सेमी साग ह सबके ऊपर का जादू कर दे हे, ते समझ से परे हे। हव यार, ते सही कहत हस रे भाई भोभला। काबर के भाई सेमी साग के अतना आतंक हे के एक झन ह तो भाई सेमी के ना चटनी डाले हे यार। आमा, नींबू, एखर मन के चटनी डालथन ना भाई, तइसने ओहा सेमी के चटनी डाले हे। काखर घर डाले हे बे कढ़ी? अरे भाई, ये साइड वाले गांव में मोर संगवारी हे एक झन, उखरे घर डाले हे भाई। अरे कढ़ी, त तें कइसे जानेस रे के उखर घर सेमी के चटनी डाले हे कहिके? अरे काहे ना भाई, मैं उखर घर गे रहेंव एक कन काम से, त ओ साले टूरा ह ना रोटी दबावत रहिस हे सेमी के चटनी संग, उही ला मैं देख परेंव यार। मैं देख के तो एकदम दंग रहि गेंव रे भाई। मैं ह केहेंव, "ये का हरे बे साले कसमांडू?" कहिके। त ओह कहिथे, "ये ह तो सेमी के चटनी हरे यार" कहिके। मैं ह केहेंव, "भाई धन्य होय प्रभु।" ओ सारे ह महू ला कहे, "चला खा ले सेमी के चटनी ला, चीख ले, अच्छा लगत हे" कहिके। मैं ह रे भाई पल्ला भागेंव ओ मेरन ले, जल्दीबाजी में सारा मोर एक ठन चप्पल गंवा गे। अइसन अइसन तो किस्सा हे यार। मैं ह ना भाई सोचत हूँ कि मैं ह छत्तीसगढ़ सरकार ला ना एक ठन पत्र लिखूं, अउ ओमे मैं ह लिखूं ना कि सेमी साग ला एक आध महीना के लिए बैन कर दिया जाए कहिके। अबे सारे भोभला, अइसन मत करबे रे, नहीं तो सरकार ह ना तोला खचीट के मारही। गलती से एक आध ठन चुंदी जामने वाला होही ना, तेनो नइ जामही तोर मुड़ी में। हव बे साले, तोला घिरला घिरला के मारही। हमन ह छोड़ाए बर नइ आन, बता देथों तोला, तोर चड्डी चीरत ले मारही। चल बे सारा, महू मजाक करथों त तुमन एकदम सीरियस हो जाथो। ये सारे कढ़ी कहिथे मोला चेथी ल मारही कहिके, अउ ये साले पकलू कहिथे मोला घिरला के मारही कहिके। कइहां मैं ह सही में पत्र लिख दूहूं सरकार ला रे। मोला तो पत्र लिखे ल तको नइ आय रे साले हो। पढ़े लिखे के दिन में साले हो तुंहर असन मैं ह मछरी पकड़े ल जावत रहेंव, त कहां ले मोला पत्र लिखे ल आही रे निपोर के हो। ये तोरे बस बात नइ हे रे, हमर तीनों झन के बात हे। तीनों के तीनों ह हमन ह एके हाल हन पढ़ई लिखई के मामला में। जब हमन ला अनार के आ, आमा का, इमली की पढ़ना रहिस हे, तब हमन ह तो कोतरी मछरी, बामी मछरी, टेंगना मछरी, सरांगी मछरी अउ भुंडा मछरी के बारे में हमन ह रिसर्च करत रहेन। ये सेमी रे सेमी, ये ताजा ताजा सेमी ले लो, 10 रुपए किलो। अभी पैसा नहीं है तो किस्ती में ले लो, लेकिन ले लो सेमी, ले लो। अरे ये दुबई के सेमी हरे, ये सेमी ह इहें देखे ला नहीं मिले। बड़े मुश्किल से लाहूं मैं ये सेमी ला दुबई से चोरा के। ले लो सेमी, ले लो दबा के। अबे सारा नहीं तो अब बहुत हो गे रे, कतेक ला सेमी बेचबे रे हमर गांव में। अबे डामर, एक आथन तो हमर ऊपर तेहा तरस खा रे साले, कतेक ला खवाबे सेमी वाले। अरे काके, अभी तो पूरा सेमी के सीजन बचे हे, ये तो ट्रेलर हरे, पूरा पिक्चर तो अभी बाकी हे। अभी तो तुमन हा सेमी के साग बस ला खाहो, अभी तो मैं हा तुमन ला सेमी के पापड़, सेमी के रोटी, सेमी के पराठा, सेमी के चटनी, सेमी के अथान खवाहूं। अबे डामर, तेहा हमन ला सेमी खवा खवा के मार डरबे का रे? अबे साले नहीं तो तेहा हमर मन से कोन से जनम के बदला लेवत हस रे? अबे सारा नहीं तो तेहा इहें ले भाग जा, नहीं ते हमन हा तोला बिकट मारबो। अबे साले कुकुर के नाती चिमनी के बाती हो, मोला हाथ लगा के तो देखो रे, मैं तुमन ला चड्डी चीर के मारहूं। अबे सारा नहीं तो, तू भोभला गैंग को धमकी देता है बे। ये सारे ला धरो तो रे, एला इही मेर पहटाथन हमन हा। आओ तो रे सारा हो, कोन मोला हाथ लगाही रे, मैं देख लेथों। अगर मैं हा एक आध झन के चड्डी नहीं चीर देंव ना, त मोर नाम डामर नहीं है। अबे ये हो क्या रहा है बे? साला जेन पाथे तेन हमन ला चमका देथे। भागो रे बेटा हो, नहीं ते चड्डी चीर दिही हा। अबे भागो। त संगवारी हो, आप मन हा कमेंट करके बताहू कि आप मन ला ये वीडियो कइसे लगिस हे। अउ जेन भाई मन हा हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तेन हा सब्सक्राइब कर दो भैया हो। अउ हमर वीडियो में जेन भाई मन हा कमेंट करे हे, ओकर नाम हे मूर्तिकार बिसाहत साहू, शकुन साहू, कामना साहू, ताराचंद साहू, नंद साहू, त्रिवेणी साहू, साजा जिला बेमेतरा से, हुकुम चंद सिंगरौल, ग्राम गिरधौना, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ से, शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव, सिनोधा भाटापारा से, टीकचंद भुआर्य, लीला महेश्वरी भुआर्य, ग्राम पटेली, जिला बालोद, छत्तीसगढ़ से। आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो कमेंट करे बर, अइसने मया दुलार बनाए रखू। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ सब्बो झन ला एडवांस में हैप्पी होली।